लोगन के एक ही बार में एक ही स्वर में हाथ जोड़ के प्रणाम करतानी। वाह। कहे से कि बहुत ज्यादा समय ना बा कि हम बारी बारी से प्रणाम करी। वाह वाह। आशीर्वाद लेवे के बाद एक बार मिलेली, का दिक्कत बा? आई जी बोले कौनो छोट भाई अपने बड़ भाई से कहेले कि हमार बड़का भैया सीमा पे सिपाही बड़े, वाह। हम गावे में रह के खेती बाड़ी करेंगे, लेकिन पहले बकौने हमर भैया ओ हमर भैया, हमर भैया वतन के सिपाही, हम किसानी करावल करीले। देखी ये हमार चाची बाड़ी और उन्हें हमार चाचा भी बाड़े। क्या बात? हमारे चाचा चाची दोनों लोग की तरफ से 501 रुपए का पुरस्कार बा। चरण छू के प्रणाम बा। यहाँ पे जितना लोग भी उपस्थित बाड़े आप सब लोगों के भी प्रणाम बा, लेकिन प्रणाम बा भैया सिर पे जंगी टोपी के सरिया शोभे, भैया सिर पे जंगी टोपी के सरिया शोभे, हमारे सिर पे किसानी की पगड़िया शोभे।